तो सरदार जायो जग में सुठो सरदार जायो मदनी मिठो मन ठार जायो जग में सुठो सरदार जायो मदनी मिठो मन ठार जायो। गुलन में रंग आया बुलबुल बोलो मुंद बहार पांजो मुरकण खोलो मुंद बहार पांजो मुरकण खोलो खुशबू खणी अंबार जायो खुशबू खणी अंबार जायो मदनी मिठो मन ठार जायो। अम्मा आमना साइन फरमाए थी मुस्तफा जरे मुझे पेट में आया मूसा अजीब वाक़यात रूनमा थींदा जे बेन औरतुन के तकलीफ थींदी आ मुखे तकलीफ न। अम्मा साइन फरमाए थी जे मुस्तफा मुझे जिस्म में वाद शुरू कई थी मुझे जिस्म में खुशबू जा हुबकार प्या एडी खुशबू जो अम्मा साइन फरमाए थी तो मुखे करे करे यो ख्याल थींदो तो मता का सहेली मता का पाड़े जी औरत मेहणो न दे त आमना कल कलूणी तुझो नौजवान मुर्स फौत थियो आमना अज तू खुशबू थी हणी पर अम्मा साइन कसम खणी थी चए ते रब्बे काबा जो कसम मां खुशबू न लाईंदियम इमामुल अंबिया जे मुझे पेट में हुजण जे करे अल्लाह मुझे जिस्म में खुशबू जा होगा साईं जॾहिं साईं जॾहिं जाया अम्मा साईं फरमाए थी त पूरो मक्को मुअत्तर थी पियो खुशबू जा हुबकार थी विया माण्हू परेशान थिया त एडी खुशबू काॾ इमामुल अंबिया जे ॼमण ते चई गुलन में रंग आया बुलबुल बोलियो मुंद बहार पांजो मुरकण खोलियो मुंद बहार पांजो मुरकण खोलियो खुशबू खणी अंबार जायो खुशबू खणी अंबार जायो मदनी मिठो मन ठार जायो मदनी मिठो मन ठार जायो। अमुन जो चंद्र जी दुनिया में जर क्यों शेर को जलाल उन श्वाखा शेर क्यों शेर को जलाल उन श्वाखा शेर क्यों हक जो अलम बरदार जायो हक जो अलम बरदार जायो मदनी मिठो मन ठार जायो जग में सुठो सरदार जायो मदनी मिठो मन ठार जायो। हुस्न अजीब अखलाक में आला मुर्क मिठास मुहदार दी बाला असाई तवा इमामुल अंबिया जे वक्त में नहासी असा साईं जन जो चेहरो अनवर हिन ज़ाहिरी अखियुनि सां न ॾिसी सघियासीं त महबूबन करीमन जूं अखियूं मुबारक कीअं साईं जन जा ॾंद मुबारक कीअं असां किताबनि में पढ़ियोसीं पर असां साईं जन जी ज़ियारत न करे सघियासीं। अल्लाह को दुआ अल्लाह ताला सभिनी खे ख्वाब में मुस्तफ़ा जी ज़ियारत नसीब फरमाए। खुशकिस्मत उहो माण्हू जंहिंखे रसूलुल्लाह जी ख्वाब में ज़ियारत थी पर यार हिकिड़ो वक़्तु उहो बि जो इमामुल अंबिया पाण सहाबा जे सथ में मौजूद हजरत हसन से फरमाए तो थोड़ो तवज्जो हजरत हसन इमामुल अंबिया जे इजाजत सा साईं जन जो हुक्म सा साईं जन जे आडो साईं जन जी तारीफ पियो करे नबी साईं जे आडो अज मां 1400 साल खां पोइ इमदादुल्लाह फुल पुटो अमा जे आडो मुस्तफा जो शान तो गाए पर हिकड़ो वक्त वो जो हजरत हसन साईं जन सा सामो इमामुल अंबिया जे चेहरे अनवर दे निहारिंदे भी ही लफ्ज पियो चई छा चई कि वाहसन मिन कलम तरक़त आईनी वाजमल मिन कलम तल दिन साउ खुलिकत मुबर्रम मिन कुल आइबिन कान्नक कद खुलिकत कमा तशाउ सोना कहीं दुनिया जे अख तवा जड़ो हसीन मानू न ॾिठो कहीं माओ तवा जड़ो जमील बच्चो जमीन ते न जड़ियो ओ सोना अल्लाह तो के हर नुक्स खां हर ऐब खां पाक करे पैदा किया तो के इए पैदा कियो थे जण त जे तुजी दिल घुरियो पे अल्लाह तो के ओई ठाए जण अल्लाह तो के इए ठायो जण तो तुजी दिल घुरे पई हाँ साईं जी तो अल्लाह के चयो पे जण अल्लाह तो के ओड़ो सोनो बनाए छड़ियो। अल्लाह को दुआ है अल्लाह ताला शल ताई असा कोने हबीबन करीमन जी ख्वाब में ज़ियारत नसीब फरमाए। शायर शेर में चयो छा चई हुस्न अजीब अखलाक अखलाक वरी एडो किरदार मुस्तफा जो सीरत एडी
जो पोड़ी बियो तो कुछ नथी करे सके विड़ी त नथी सके पर रसूलुल्लाह जे रस्ते में घिटीअ में गंद कचरो पांजे घर जो कंडड़ा उहे थे रस्ते में उछलाए थी त बियो न त भला तकलीफ पहुचंदस इतां ईंदो जडे बीमार थी ते साईं जन पुछा था करन त पोड़ी जो गंद कोन थो नजर घिटीअ में काडे हिकड़े साहब अर्ज कयो त या रसूलल्लाह मुझे पाड़े में आ बीमार थी पया साईं जन फरमायो त मां त सजे उम्मत सजे मुझे उम्मत सजे जहान जे ला रहमत एदा मुझा उम्मत हलो त पुछऊं बीमार पुरसी साईं जन उन जे दरवाजे ते साहब सां गड अचन था जडे पोड़ीअ के खबर पई थी त इमामुल अंबिया मुझे बीमार पुरसी जे लाए तले परेशान थी त अलाए नबी बीमार बुधी करे मुखो बदलो वठंदो अलाए पिटींदो अलाए छा कंदो इजाजत साईं जन के मिली साईं जन आया अमड़ तोखे तकलीफ अची वई आ कुछ ॾींहंनि खां वठी तू ज़ाहिर न हुई असां के खबर पई त तू बीमार आ मां असां तोखे पुछण आया अल्लाह को दुआ था कयूं त अल्लाह तोखे सेहत ॾींदो वरी तू उथंदी वरी घुमंदी फिरंदी पंहिंजनि मिटनि माइटनि में तॾहिं माई परेशान थी वई त हेड़ो न बि तॾहिं साईं जन मोकिलाइनि था त अमां हाणे असां इजाज़त वठूं था उहा माई चए थी मुंहिंजा साईं ईअं न जेॾो कुर्ब कयो थी त हाणे कलमो पढ़ाए मुस्लमान कयूं पोइ वञ अखलाक वरी एॾो चई हुस्न अजीब अखलाक में आला मुर्क मिठास मोहदार जी बाला मुर्क मिठास मोहदार जी बाला जन्नत जो खुद दीदार जायो जन्नत जो खुद दीदार जायो मदनी मिठो मन ठार जायो जन्नत जो खुद दीदार जायो मदनी मिठो मन ठार जायो नारे तकबीर नारे तकबीर दीन जो मोहम्मद मुस्तफा शान सहाबा शान अहल बैत तुझो हुसैन मुझो हुसैन नारे तकबीर दीन जो दर्स जे खोले बुधायो ला इलाहा इल्लल्लाह जो कलम पढ़ायो ला इलाहा इल्लल्लाह जो कलम पढ़ायो सिद्दीक जो सिज सचार जायो मदनी मिठो मन ठार जायो उर्ब करार हाले जवी थी वियो सैफ सुकून दिलड़न के मिली वियो सैफ सुकून दिलड़न के मिली वियो प्यार वंडण लई यार जायो मदनी मिठो मन ठार जायो जग में सुठो सरदार जायो मदनी मिठो मन ठार जायो।